अरे रे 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 रे, इस पेट ने भी दुखी कर लिया हमें तो। अरे, जिकर सचिन तेंदुलकर चौके छक्के मारे ना, इकर आज पेट पाद के चौके छक्के मार रहा। क्या करूं, मैं तो दुखी हो लिया। अर मुझे ठंडे दिमाग से कुछ सोचण नहीं दे रहा, मैं क्या करूं? कट्टो, ए कट्टो, पेट का चूर्ण ला के दे रखा था, वो ला के दे दे मुझे। अरे कहाँ मरगी, आजा। अरे, ओ, अरे कहाँ रह गई थी उल्लू की पट्ठी? ले कड़वे। अरे, बहुत दुर्गति कर रखी पेट ने तो मेरी। इसका ढक्कन तो बंद कर दूं, कदी खिंड जा। ले जोक ले। हाय राम। ऐसी तैसी में बड़ गया ठंडा दिमाग, दिमाग खराब कर रखा है इनने। ओ तेरी भाण के टिकट में, यो तो चूर्ण खाए का मामला और बिगड़ गया दिखे। कड़वा जी, आपने तो पूरा घर का माहौल बिगाड़ दिया, पूरे घर की दुर्गति कर दी। बहुत बढ़िया चूर्ण लाया तो। कड़वे, तने चूर्ण खा कर आराम नहीं मिला, तने सिलेंडर पे बैठ कर आराम कुकर मिल गया? अरे उल्लू की पट्ठी, बावली बहू, मन्ने अपने पेट की गैस सारी सिलेंडर में भर दी। मेरी गैस की भी समस्या दूर और तेरी गैस की भी समस्या दूर। अरे नहीं, मेरी गैस एकदम ठीक हो जाएगी और तेरी गैस भी एकदम भर दूंगा फर्स्ट क्लास ऊपर तक। अरे ओ तिकड़मपाल, अरे ओ, कहाँ देख रहा तू? रे देख। अरे ओ लाज्जो के हराम खाऊ भाई तिकड़मपाल, तू क्या भात भरण आया यहाँ पे? चल भाग यहाँ से। मैं तिकड़मपाल नहीं हूँ, मैं हूँ बदमाशों का बदमाश, सुपर बदमाश, देसी डॉन। मैं हूँ बदमाश कट्टा सिंह। मैं हूँ बदमाश तमंचा सिंह। अरे ओ, तम हो तो कारतूस ते भी छोटे, तम बदमाश कैसे बन गए भाई? थाम दोनों ने भूख लाग रही हो तो दूध की निप्पल दे दूं? अरे ओ कड़वा, तुझे खिला दूंगा हलवा। हम तीनों बहुत खतरनाक बदमाश हैं, या तो म्हारे ते डर जा, नहीं तो। ना तो क्या करेगा तू? बस कड़वे बस, तन्ने बहुत टै टै कर ली। या तो तू इब जा डर जा, नहीं तो जणे मैं के कर दूंगा। मैं तेरी लुगाई को कंधे पे ठा के भाग जाऊंगा और पुलिस का हाथ भी नहीं आने का। ओ छोटे साइज के बैंगण, तू मन्ने अपने कंधे पे ठाओगा ना, तू इस दुनिया में ते उठ जाएगा। बॉस, हम यहाँ लूटपाट करने आए कि अपनी बेइज्जती कराने आए? कड़वे, तू क्यों कांप रहा? तेरे क्या हो गया? मलेरिया हो गया क्या तेरा? कट्टो, मैं कांप नहीं रहा हूँ, मुझे इनसे डर लग रहा है। कड़वे, अगर जान की खैर चाहता हो तो तेरे पास जितना रुपया पैसा सोना चांदी है वो सब लाके मेरे हवाले कर दे। अरे ओ भाई देसी डॉन, मेरे पास सोना चांदी रुपया पैसा कुछ ना है। फिर क्या है तेरे पास? बता रहा मैं, एक मिनट। आजा, तेरी सोड़ सी भरूंगी, तन्ने मैं बनाऊंगी डॉन। देसी डॉन मारो। अरे भाग ले, आजा, भाग ले, सारे। तू भी आजा, कट्टो, इसकी बहन का टिकट, सालों को जान से मारा जा रहा है। कहाँ जाओ? आ लिए, आ लिए सालो, बिंटो, बिंटो तो। भाग ले, भाग ले, भाग ले, भाग ले। भागो, भागो, अरे, भागो, भागो, भागिए, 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 भागिए। से बचना नामुमकिन है। आ लिया। भाज गया वो। खड़कू को खड़का कती पसंद नहीं। तू कर बदतमीजी मचा रखी है। थत थत बोलियो, पुलिस ते धूत नहीं बोलते। दीवान जी, यो देसी डॉन बेरा ना कौन है? म्हारे घर में इन चवन्नी अठन्नियों ने लेकर डाका गेरण आ गया था। हाँ दीवान जी, कट्टो एकदम ठीक कह रही है। वो तो मैं हूँ बहादुर जो इसे डाका नहीं गेरण दिया मन्ने। अरे दीवान जी, ये दोनों मर्द बीर तो मजाक कर रहे हैं। मैं कोई बदमाश थोड़ी, मैं तो घणा शरीफ आदमी हूँ। हाँ, मासूमियत तो तेरे माथे से टप टप टपक रही है। खड़कू को खुड़का कतई पसंद ना है, ज्यादा खुड़का तो कर मत। फटाफट बता दे कि मामला क्या है, चल जल्दी बोल। हैं? के कहा? हल्दी घोल दे? अरे दीवान जी, थारे गुमचोट लगी के जो मेरे पे हल्दी घुलवा रहे हो? दीवान जी, ये लातों के भूत हैं, बातों ते नहीं मानने के। तम इन्हें गिरफ्तार कर लो और सालों का पिछवाड़ा ऐसा बना दो जैसा बंदर का हो। अले ओ पपीते की थकल ते, तुम तीनों तलवे के घर पे क्या करने गए थे? अरे, के क्या बात भरना है? अरे दीवान जी, थारा दिमाग तो नहीं चल गया? यू कोई मेरे रिश्तेदार थोड़े ना लगे जो इसके भात भरण आए होंगे। हम तो बहुत बड़े बदमाश हैं, हम तो इसे लुट्टण आए थे। अरे ओ बहरे बिंड, यो लगा ले। देख्या दीवान जी, क्या कह रहा है यो? कट्टा सिंह, तमंचा सिंह, एक, दो, तीन, चार, हो लो फरार। हैं? पता ले, पता ले। हाँ। हाँ? हाँ। हाँ। ले जाओ, ले जाओ, तल। ले जाओ, ले जाओ, ले जाओ हवलदार जी, ले जाओ, ले जाओ। चले फिर। हाँ? हाँ, कट्टो, यो बढ़िया था। जो होया ना, बढ़िया होया। पुलिस वाले पकड़ ले गए, है नी? वापस। चल। एक बार काम कर दे, मेरे खातर पैड़ी ला दे। ला दे, ले। अरे मेरे कट्टो, तेरे बारे बाटो। एक बात सै खड़कू, साले का कोरोना आए पाछे थाने में केस भी नहीं आनते, हैं? ऊपर तै या तनखा, इब तनखा तनखा में के गुजारा हो सै? बेरा ए ना, के तो होगा अर के नहीं। अर मन्नै तो इसा लागे सै, जो ये गाम आले सैं, ये किमे न किमे साजिश रच रहे सैं मेरे खिलाफ। मेरे बटे जित कै लिकड़ूं सूं, सींग ताणे रहे सैं। ई ढाल देखें सैं, जणु मैं बिल्ली सूं अर वह मूसे सैं। जनाब, आप गांव आलों तै जरा बच के रहियो, कहीं ऐसा ना हो कि आपको बंदी बनाकर आपकी नथ फोड़ दें। क्यों, मैं गाम का झोटा सूं जो मेरी नथ फोड़ेंगे? साहब, आप में बस दो तीन ती तमी है, वरना आप ते दिल धोल के थाप थे, आप ती धोते ते तम धोली ना हो। मेरे धोरै रह के मेरे बारे में इसी बात करेगा? साले के नासां में आंगली दे दूंगा। और गैल में न्यू भी बता दो, म्हारी भाभी भाजी किस गैल थी। देखे, पाछले 15 दिन तै मेरे आंसू नहीं सूख लिए सैं। अरे मन्नै चुप तै करवा दो। कोई बात नहीं छाब, हाँ। कोई बात नहीं, कोई बात नहीं छाब, चुप हो जाओ छाब, मत रो छाब, चुप हो जाओ, कोई बात नहीं। शीला, मेरी सास सुखी और मेरी जान सै, उसका जिक्र मत करियो। उन्हें मेरे भीतर में रहण दो, बाहर मत काढो। हाँ। ठीक, ठीक है, ताऊ जी। तम एक काम करो, अर शीला नै तै मैं आप सुलट ल्यूंगा। मन्नै इसा लागै सै, गाम में किमे न किमे कोई न कोई गड़बड़ कर रह्या सै। तम सै ना, चाहे वर्दी बदल के जाइयो, भेद काढो एक एक का, नालियां में, मोरियां में, जंगळ्यां में, छात्यां पे, चौबार्यां में, भीतर, सारे के बड़ के भेद काढो कि मेरे खिलाफ, यानी कि सुल्लड़ हौलदार के खिलाफ कोई कार्रवाई तो नहीं कर रह्या सै। जनाब, जब हम दोनों गांव के चक्कर पे चले जाएंगे, चौकी की सुरक्षा कौन करेगा? चौकी की सुरक्षा भी तो जरूरी है। तेरी माँ का लोक करेगा, माड़ांडे बैठा सूं, मैं करूंगा। ना बे, कौन रखवाली करेगा? जाणू ये लुगाई सै, इकी रखवाली करनी सै। एक बार भेद काढ लियो, फेर तै साले का जित तै लिकड़्या सै, उड़ै नहीं बाड़ द्यूं, तो मेरा नाम भी सुल्लड़ हौलदार नहीं। अर सांझ नै बढ़िया आले ब्रांडेड पैग बणाऊंगा, पर भेद काढ के ल्याइयो। अर जै आए खाली हाथ, नहीं तै उस दिन नै याद कर लियो, अक के करया था थारी गैल। तल, तल, जल्दी तल। शीला, क्यों मेरी जिंदगी बर्बाद कर रखी सै? जा बेवफा जा, हमें याद नहीं करना। जा बेवफा जा, हमें याद नहीं करना। हट। रे अंगूरी, न्यू बता, तन्नै इब लग खाणा नी बणाया? कोना बणाया, तन्नै दिखता नी, सब्जी छोलण लाग री सूं। तन्नै पता नी के सुबेरे का काम पे जा रह्या सूं। हाँ, जा रह्या सै तू बिजनेस पे बैठण। मैं थक के आ रह्या सूं। थकण नै के तू लामणी करके आ रह्या सै? बात सुन ले मेरी, मेरी तो याए लामणी है, यो रोजगार ही मेरी लामणी है, जिसतै मेरा भी काम चालेगा और तेरे घर का भी चालेगा, समझी? तन्नै के बेरा, ऐसे ऐसे आके गाहक बैठ जे हैं, किसे के डेरे चालै हैं, किसे के जुई होवै हैं, अर तन्नै घरां बैठी नै के बेरा लागै है? तू के सोचै, कुछ नहीं रह रहा? देख, ये क्रीम है, इसे मैं खोल के यहाँ से और ऐसे दबा दूं ना, तेरे मुंह पे जगूड़ आ जाएंगे, जगूड़। फिर लोग ढंग तै कमाता क्यों ना, यो घर खर्चा चाल जा। यो देख उस्तरा, अर फालतू बात करी नी, इसे गेल नाड़ काट दूंगा तेरी। तू मेरी नाड़ काटेगा, हैं? बात सुन मेरी, हाय। फटाफट रोटी बना ले अर थक रहा हूँ मैं, सोण दे। बेरा सै मन्नै, 3000 घाल के माच रहा। के कर लेगा तू इनमें? इनमें तेरा गुजारा हो सकै, मेरा नी। तेरा भी हो जाएगा, मेरा भी हो जाएगा। फालतू बात करी नी, ठीक नहीं रहेगी बात। क्यूकर हो जागा जब कमावै ना गा? फिर के बचेगा? कमांदा नहीं मैं। हाँ, वो तो एक पौए में लाग जा सै। बात सुन ले मेरी, मेरे बारे में जो मर्जी बात कह लिए, मेरे रोजगार के बारे में कह लिए, जे दारू के बारे में कह्या नी, काढ के पैर में तै तार मटामट मारूंगा। मेरे मारेगा तू? बात सुन, बात सुन मेरी। मेरे मारेगा तू? बात सुन मेरी। ले, मार के दिखा, दिखे सै या? ले, एक काम करूंगा, कल तै कोनी पींदा। पक्का छोड़ देगा ना? पक्का। एक काम कर, तू सब्जी रोटी तैयार कर ले, फिर मन्नै सोणा है, फिर थोड़ी ही एक पौआ एक तो पी आऊं आज। ईब तो नू कहवै था, छोड़ दूंगा। मन्नै न्यू कह्या था, कल तै छोड़ दूंगा, थोड़ी ही पी आऊं। जे ढंग तै कमाता तो घर भी चालै रे अर तेरा दिमाग भी। तू फालतू बात ना करै, बात सुन ले मेरी, मन्नै इब सोणा है, नींद आवै है। तू अपणी सब्जी रोटी फटाफट बणा। ऑर्डर तो इसे चालै सै, जणू तो बेरा नी कौन से बिजनेस पे बैठा है। ले रहा इसमें 3000। फालतू बात ना करै, ले, ले जा तेरी की अभी, ले। फालतू बकवास करै। इसा तावळा सो भी गया। अर खर्राटे देखो इसके। हे भगवान, कित करम फोड़ दिए मेरे, कित ढूंढ मां ला दी। भगवान ठा ले, ठा ले, मन्नै नी इसनै। परेशान करके धर दी इसनै तो मैं। आ ना भाई संपत, घंटा भर हो लिया हमें गांव में गधे बावले की ढाल घूमते हुए। म्हारे हाथ कोई सुराग लाग्या कोनी। अले थलतू मेले भाई, हमारा हवलदार अतल ता तोलू दिथे है। दो उतने हमें दांव वालों ती निदला नितलने भेज दिया। मुझे तो उत हवलदार ते खिलाफ कोई थादित करता पाया ना। बात तो तू ठीक कह रहा छे, हमें तो अपनी ड्यूटी पूरी करनी है। चाल उड़ै को चालना है, क्या पता हाथ कोई सुराग लग जा। हाँ, उत्ते तो तेरे को नादमनी ती नाद मिलेगी। चल। ले भाई, दिमाग खराब कर दिया इस अंगूरी नै। एक पौआ पिया था, वो उसनै तार दिया। अर सबेरे तै इब ले कोई गाहक दिखाई नहीं दे रहा। अरे दिखे तो है आंदा। भाई साहब, आजो, आजो, आपकी शेव बनाऊंगा। ना, मैं ना करवाता कुछ भी। कोनी करवांदा? जा फेर उरे के लेण आया था? आया था मैं। जुल्म हो गया रे। रे, इतना कस्ता जी कर रहा है, एक आया था वो भी भाग्या। अरे वो तो चला गया और गाहक दिखता ही नहीं। रे कोई कटिंग करा ल्यो, शेव करवा ल्यो। रे मेरे पे लिया के बाल सेट करवा ल्यो, नहीं नाक के बाल पड़वा ल्यो। जी नमस्ते। आ रहा हूँ बाल काटने आले। दिए रे लठ, दो लठ बजाऊंगा अभी। लठ तो बजाओगा, किस कसूर पे बजाओगा, न्यू बता। मांस कित है? अच्छा, हमें वो मुंह का। हाँ, काला काला। मेरा तो ठीक है, तेरा कित है? हम यहाँ पे दांव ती लथवाली तन्ने आए हैं। हाँ, गांव की रखवाली तो ठीक है जी। आप एक काम करो, बैठ जाओ, मैं आपकी कटिंग कर दूंगा। ना, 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 हम ना करवाते तेरे पे कटिंग। ना, ना, हम ना करवाते, हम ना करवाते तेरे पे कटिंग। बात सुनो। ना, ना, हम ना करवाते। सुनो। रे झंडू जमा साज गे, पौआ क्यां का पीवेगा, वे दोनों पुलिसिये भाज गे। रे आज तो न्यूए रहना पड़ेगा, अपना दिल बहला दूं रे। जे 5 मिनट का मौका मिल जा, दोनों ने गंजे बना दूं रे। रे झंडू। सोते ने 4 घंटे हो लिए, इब तई भी नी उठ्या है, नशेड़ी किते का। कोई काम नी करना ढंग तै। उठ ले, यो गाम देख सिर पा लिया। कद उठेगा? रे अंगूरी, क्यों छो में आ रही है? अच्छा, 2 घंटे और सो लेण दूं, काम पे कद जागा? दोपहरा हो लिया। तन्नै तो सारी हाण काम की पड़ी रहे, न्यू नी आदमी नै 2 घंटे आराम कर लेण दूं। काम धंधा करके सोया था, तेरे की ढाल निकट्ठा थोड़ी हूँ मैं। निकट्टू ए सै तू। रे अंगूरी, तू तो उए बारूद की ढाल भरी रहे है। मन्नै इसा लागे है मेरे किसे की नजर लाग गी। नजर लाग गी? यो ढीम से मुंह के भी नजर लाग सके है के? बात सुन ले मेरी, फालतू ना बोले कर तू, तन्नै तो काम धंधे की पड़ी रहे। अक आदमी कै नजर लाग रही है, इसका कुछ इलाज करा दूं। इलाज सै मेरे धोरै, तू डट, ईब तारी तेरी नजर। अच्छा, क्या बात है, नजर तारेगी। इसकै भी नजर लाग सके है। आई, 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 यो के करण लाग रही है तू? लाग्या किमे फर्क सा? लाग्या तो है थोड़ा थोड़ा। झाड़ू तै नजर तारे है, बड़ी चंडाल लुगाई है, जमा ललकार मत, तन्नै तो झाड़ू यूज करी है, मैं तो सुसरी तरह छित्तर मारूंगा। के कह है? कुछ नहीं जी, कुछ नहीं, जाऊं हूं मैं काम पे, काम पे जाऊं हूं। ले पाणी तो दे दे, इसनै गेर दे ना सारी हाण झाड़ू, या मेरे सिर पे बांध दे, चंदा बन जाएगा मोर। काम के तेरा बाबू करेगा, मन्नै तो करना सै। पाणी दे दे। पाणी भी दो इसनै। देवेगी क्यों नहीं? मैं ब्याह के ल्याया था, कोई भजा के थोड़ी ल्याया था। ये तो करम फूट गए मेरे, तेरे ब्याह के आगी मैं। ओ बेटे झंडू, बहू गैल फाग खेल लिया, खेल लिया। डट जा, ये काम तो कितने करवा ले। हाँ, काम करवा ले, इब तो तन्नै भुंडा ही लागूंगा। अरे झंडू की अंगूरी, कद करेगी तू मेरी इच्छा पूरी? मैं करूंगा इच्छा पूरी, जमा ललकार दूंगा। या सुणनी कोनी, हवलदार फालतू बात करी, तेरे धक्के मार दूंगा। बुगड़े खागा? मैं नहीं खाए करता, जमा राब ले। मैं तो आदमी हूँ, तू बंदर है, ये बुगड़े चाब ले। मैं तेरे ते बात नहीं करता। हेलो भाभी जी, गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग देवर। गुड मॉर्निंग गई भाड़ में, जमा दस है, मारूंगा सुसरी के इसने, देख कहां से है। प्राण मुड़ कर। बावन गामां दरोगा सूं रे, मेरे ते तमीज ते बोल्या करे। मैं सलाह लेण आया सूं, वो भी पढ़े लिखे माणस धोरै, तेरे जिसे अनपढ़ धोरै नहीं। साइड में हट। अच्छा। बैठ देवर। आओ। आजा। यो तो नुए बोले जागा, दो घड़ी चुप भी हो जाया कर। मैं मेरे ख्याल में बड्डा सूं, परे नै बैठता हूँ। आओ। हाँ। अच्छा देवर, आज क्यूकर आणा हो गया? अरे भाभी, इतना तकाजा क्यों कर रही सै? म्हारी के रोडवेज लिकड़ेगी? पहले तो चा। रुक जा भाई, चा बाद में पिए, मन्नै बीच में बैठण दे। देख, मैं बुद्धिजीवी माणस अर मेरी भाभी अनपढ़ गवार का बिचाळै कोई काम नहीं। एक काम कर, होक्का भर ले बेटे। बेटा किसनै कहवै है? तमीज तै बोल्या कर, हवलदार होगा अपनी चौकी में। बेटा, भाई साहब कह के बात कर मेरे तै। बेटा। अरे मेरे बाप, होक्का भर ल्या। इब तो मैं उसमें तमाकू भी इतना गेर के ल्याऊंगा। बन गया। हाँ भाभी। हाँ देवर। की ढाल सुलट री सै गेंडे गेल्यां तेरी जिंदगी? बस धक्का ही लाग रहा है। मेरे बाबू ने तो मेरे करम फोड़ ए दिए। भुगतने पड़ेंगे। ब्याह तेरी गेल्यां हो रहा सै अर दुखी मैं पा रहा सूं। क्यों, तू दुखी क्यां तै पा रहा है? ना, उस मैटर की छोड़, मेरे मैटर की सुण। मैं तेरे धोरै एक सलाह लेण आया सूं। बूझ। अरे भाभी, इतना तकाजा क्यों कर रही सै? हमनै कौन सा रोडवेज पकड़नी सै? आराम तै चा घोट ल्या, अदरक और पत्ती गेर के, फिर बताऊंगा अपना मसला। मेरी समस्या के सै। अदरक आली चा गेल परांठे भी बना ल्याऊं? हाँ, हाँ, सलाह लेण का दोगुणा मजा हो जाएगा भाभी। ओ सिंगाड़े बरगे मुंह आले, चाल ता बण आड़े तै, ना बणा दूंगी तेरे छप्पन भोग से। अरे ओ लसण की पोथी बरगा मुंह आले, या झंडू की बहू सै, फालतू बात करण की जरूरत नहीं। जिस तरह मेरी झाड़ू गैल नजर तारी है ना, या झाड़ू गैल तेरी खाल तार लेगी। देवर, इस बेवड़े की बात पे गौर ना करे, तू बता के सलाह लेण आया है? पहले इसकी इस बात का जवाब दे दूं। सुन रे, लुगाई तेरी ए सै, मैं अपनी ना बनाता। मेरे ख्याल में ई घर के सारे के कोई हाई वोल्टेज जा री सै, दोनों फेसां में करंट ठाडा। बाकी सलाह सुलाह तो हो ली, तमने तो मेरा दिमाग खराब कर दिया। मैं आप देख लूंगा। बात सुन ले, के करंट की बात करे, सब कुछ मरोड़ देगी। या हाई वोल्टेज की है ना, तेरी ट्यूबां ने फोड़ देगी। मेरी तो ट्यूब पहले ही मैं करूंगा इच्छा पूरी। अपनी तो बचा। और तो चल, चल, धक्के नहीं मार देगा। 52 गामां दरोगा सूं मैं, समझा लिया इसने हिंदी में। हवालात में भीतर गेर दूंगा, के आड़े लैनां की लैन बना रहे सै। हट, तेरा ससुरा। देखेगा यू। इब तू भी जा। अच्छा। हाँ। इसकी बहान के पिछुंडे पर लगवा दूं कोरोना की वैक्सीन। नी दारू पिए सोई पड़ी, अर ये औरतों वाले काम मुझे करने पड़ रहे। दिमाग खराब कर दिए। इब झाड़ू लगाऊंगा, फिर बर्तन मांजूंगा, फिर उसके बाद खाना बनाऊंगा, फिर इसे खुआऊंगा। कलवा जी, यो के कर रहे थाम? झाड़ू मत लगाओ, नी तो मेरे पाप चढ़ जेगा। अरे पाप का बाप चढ़ जाण दे, झाड़ू तो फिर भी मुझे लगाणी है। तू जाके दारू पी और पड़ी रो। मन्ने माफ कर दो, मेरे पे गलती होगी। आज के बाद दारू नी पीऊं। दारू तो घणी बेकार चीज होवे। ना ना, तू क्यों छोड़े दारू? दारू तो बड़े बड़े आदमी पिए, तू भी पी। अच्छा, इसी बात है के? फिर तू नू करियो, सांझ ने एक पौवा ले आइयो, वो भी अंग्रेजी वाला। अंग्रेजी का क्यों? तुझे जहर ल्याके ना दे दूं? थम नाराज क्यों हो रहे हो? मैंने अपनी गलती मान तो ली, इबके तू बैंगन लेगा। चल, कर दिया माफ, पर तू मुझे नू बता, यू तन्ने मेरे सामने घूंघट क्यों कर रख्या? मैं तेरा खसम हूँ अक जेठ? मन्ने थारे तै नजर मिलाण में ना शर्म आ रही, ज्यांते ही मन्ने घूंघट काढ़ लिया। कोई बात नहीं, तू नू कर, ए, आय हाय, मेरी कुछ उसका फोन मिला। हाँ सत्तू, भोंक के भोंके। अरे जीजा, देखिए तेरी सड़ज ने मेरे पे लठ पेल दिया और घर में लड़ाई करने लग रही है। मेरी गैल भी लड़ाई कर रही है, घर छोड़ के चली जाएगी, मेरा तो घर बर्बाद हो जाएगा। आ जा, फैसला करवा दे म्हारा। अरे मेरे साले, थारे खेल हैं निराले। चल कोई बात नहीं, मैं आण लग रहा, घंटे एक में पहुंच जाऊंगा, ठीक है? के कवे था सत्तू? अरे कहता के, तेरी भाभी ने उसकी टांग तराजू कर रखी, झगड़ा कर रखा, उनका निपटारा निपटा के आऊं। ले, यो पकड़ झाड़ू। हे राम, मेरे कलवे के ना लांबी उम्र लाइयो। नू गया चौड़ा हो गया, जणू फौज में जावे। भूल गए जनाब। रामफल की भैंस ब्याई, उसने ये भेजे, तो फिर खीस कड़े गया? खीस? खीस तो हम पी गए जी। अच्छा। हाँ, तो वो दे गया होगा, वह भी फटाफट काढ़ लो, नहीं तो दोनों देखो कौन कितने पौरवे ओट सके सै। वाह भाई वाह, सुल्लड़ हौलदार। पता ना मेरी माँ ने मैं के खा के जाम्या था। मेरे जितना तो दिमाग किसे साले में सै ही नहीं। अरे झंडू यार, आज रिश्तेदारी में जाना। जमा बढ़िया से बाल काट दे। अच्छा? हाँ, कदी ऐसी तैसी मार दे बालों की। अरे तू चिंता ना करे, मन्ने शाहरुख खान के, हाँ। अभिषेक बच्चन के, हाँ, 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 हाँ। सलमान खान के। बहुत अच्छे। चाहे मैंने किसे के बाल ना काटे हों, पर तेरे जैसे कबूतर के मैं पर भी काट सकूं हूँ। बाल काट दे पर ना काटे। हाँ, दो चार ही काटने, ज्यादा नहीं। मुंह ना बनावे काट काट। बात सुन ले मेरी। तेरा बहुत पुराना तजर्बा है, तन्ने कैसे रोक दिया? रे मैं तेरी स्टैंडर्ड की कटिंग करूं, तन्ने झंडू को बीच में टोक दिया। या बात तन्ने सही कही, काट बाल। दो चार ही काटने। दो चार तो ठीक है, जमा राले हैं। एक बात बता रै, आच्छा फुद्दू है, तेरे तो ढेरे चाले हैं। अरे बात तो में पेट ना भरे मेरे, बाल काट दे। काटूं हूँ, बाल काट दे। मेरा कसूर कोनी, जमा जकड़े हैं, या कैंची लगवाई तो थी, तेरे बाल निकम्मे हैं, ज्यादा पकड़े हैं। अरे यार, कैसी बात कर रहा, बाल भी निकम्मे हो गया। बे, हो गया, हो गया, चल, बगल के बाल काट दे। अच्छा, फ्री में बगल के बाल काटूंगा मैं तेरे? अरे यार, फ्री में ही कटे हैं बगल के बाल तो, मैंने बहुत सारे बाल काटने वाले, तू नहीं काट रहा, तू काट यार। फ्री में और काट दूंगा, मैं तो जमा नाटूंगा। अच्छा। मेरा नाम झंडू है, फ्री में तेरा कान भी नहीं काटूंगा। यार, कैसी उल्टी उल्टी बात करे है तू? तू हज्जाम है, क्या है तू? मेरी समझ में नहीं आया। तू शायर है, कवि है, क्या है तू? मैं कसूती चीज हूँ, जमा नाट दूंगा। बेटे, पैसे काढ के दिखा, ये बाल तो तेरे मैं 1 मिनट में काट दूंगा। 1 मिनट, 1 मिनट, फोन आ गया मेरा। हेलो। अरे जीजा, कहाँ है तू? भाई, अब क्या हो गया? अरे जीजा, हम तो तेरी बाट देख रहे, कद लो आओगा तू? आ तावली। हो क्या गया? ये जाल लग रही। अच्छा। तू तावली आ जा। चल, मैं आ रहा। भाई झंडू, तू अपने पैसे बाद में ले लिए, मेरी ससुराल तै फोन आ रहा। अच्छा, मैं चला। जा, जुल्म हो गया, जमा साज गया। साली तै मेरी बात भी कोनी कराई, मन्ने कल्ले नै छोड़ के भाज गया। ठीक है चाची, मैं तो चल। ठीक सै बेबे, जा। ए बेबे कट्टो, दो चार गोसे दे दे उधारे, तेरे पाछे लौटा दूंगी। ठीक सै बेबे अंगूरी, जितने गोसे चाहिए उतने ले जा। दो चार गोसे दे दे, घण्यां का मैं के करूंगी? देसी डॉन, देसी डॉन, देसी डॉन, देसी डॉन, जिंदाबाद। देसी डॉन। जिंदाबाद। ए बेबे कट्टो, तन्ने एक बात का बेरा सै? के? ए वो रामफल की बहू नी थी, उसने दारू पी के मंगत की बहू छेत दी। अरे। हाँ। रामफल की घरआली तो घणी हराम हो री। ए बाणे, वा तो नरी ऊत लुगाई सै, उसने तो सुल्लड़ हवलदार के भी मार राखे सै। अच्छा ए। इतनी चालू लुगाई, दो गोसे मांगण आई थी, पूरा तसला भर लिया। देसी डॉन, जिंदाबाद। देसी डॉन, जिंदाबाद। देसी डॉन। रुको, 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 रुको। वो देखो, वहाँ दो बीरबानी बैठी, उनका अपहरण करेंगे, चलो। ए तू पाछे घाल लिए, मन्ने वार हो सै। अरे, ओ। Come on, follow me. जमाना ही बुरा आ गया। तम दोनों बहनों को राम राम। राम राम। राम राम। बोलो, के काम सै? अजी, मैं तो नू कह रहा था, मन्ने और मेरे इन दोनों बदमाशों ने एक नया गैंग बनाया है और मैं नू चाह रहा था, थारे में ते दोनों में ते एक को किडनैप करके ले जाऊं और फिर फिरौती वसूल करूं। ओ गोसे सी शकल के डॉन, तू जानता नहीं मैं हूँ कौन। मैं हूँ कड़वे की घरवाली कट्टो। और मैं बेरा कौन सूं? झंडू की घरआली। और थमने सीधा बना दूंगी, ना भाजियो आड़े तै। बॉस, ये हमको बता रही है, धमका रही है। ओए तमंचे। हाँ भाई। तू क्यों घबरा रहा? इन दोनों को हम क्यों बता रहे? इन दोनों को कंधे पे गेरो, चलो लेकर। चलो। शाबाश मेरे पट्ठो, ये करी ना बात तुमने। एक काम करो, इन दोनों को किडनैप करो, डबल फिरौती वसूल करेंगे, डबल। चलो। मेरी सासू के ये किडनैप करेंगे? इतने बुरे दिन आ गए म्हारे, हैं? मार लिए, मार लिए। अरे मार दिया रे, अरे मार दिया रे, अरे चाहिए रे। मार लिए, मार लिए। मार दिया। चल, भाग ले, भाग ले, भाग ले, अरे भागो, भागो, भागो यहाँ से। इनका तो सूट सा तार दिया जमी। ये किडनैप करेंगे म्हारा। अरे सुल्लड़, दिखण में तो तू सनी देओल तै घाट नहीं लागता, पर मेरी सासू की लुगाई क्यों नहीं डटती? पहलड़ी गई, दूसरी गई, अर इब तीसरी। कदे इसा तो मामला नहीं हो रहा हो अक के बूढ़ा हो गया हो? ना, मेरी आंख धोखा नहीं खा सकती। कदे इसा तो नहीं, मेरे हिस्से में चालू लुगाई आंती हो। ओए, ओए, छोड़ इन्ने, छोड़ इन्ने। क्यां तै मारे इसके? साले के हलक में दे दूंगा डंडा। दीवान जी, यो लीलू बहुत लफंगा है। इसने मेरी रामप्यारी की तरफ को तीन बार आंख मारी। तेरी रामप्यारी कान्या इसने तीन बार आंख मारी, फेर तो दफा 376 के तहत 3 साल की सजा। अर सुणे, रामप्यारी नै आड़ै चौकी में बुला, उसका बयान ल्यूंगा। दीवान जी, यहाँ रामप्यारी आ तो जागी, पर वो कुछ बयान नहीं दे सकती। बयान नहीं दे सकती? क्यों भाई, तेरी रामप्यारी नै जाड़ पड़वा राखी सै, गूंगी सै? ना जी। शर्मावै सै? ना जी। पुलिस तै घबरावै सै? ना जी। फिर बयान क्यों नहीं दे सकती? अरे दीवान जी, रामप्यारी तो उसकी भैंस का नाम है, वो बयान कैसे दे देगी? हाँ? दीवान जी, यो लीलू इतना बड़ा लफंगा है, आप ही देख लो, भैंस को भी नहीं छोड़ रहा यो। इस पर रेप केस कर दो। अरे, डूब के मर जा, आंख मारण नै तन्नै भैंस ए पाई। हवलदार साहब, अगर मैं किसी लुगाई को आंख मारता तो गांव वाले मुझे धोबी के कंबल की तरह धो देते। हाँ। इसलिए मैंने भैंस को आंख मारी। उननै तो बेरा ना तू धोया के ना, मैं जरूर धो दूंगा, मेरी सासू के।